हमर छत्तीसगढ़ म हरियर साग के कमी नइ हवे संगवारी हो। इहाँ 36 प्रकार के हरियर भाजी पाए जाथे, जेमा मुख्य रूप से पालक, भथुआ, सरसों, लाल भाजी, गोभी अउ ना जाने केतना हरियर साग मिलथे संगवारी हो, जेहा कि खाए म बड़ स्वादिष्ट लागथे अउ हमर शरीर बर भी फायदेमंद होथे। डॉक्टर अउ मितानिन मन भी कहिथे संगवारी हो कि हरे पत्तेदार साग खाना चाहिए, ताकि आप मन के शरीर ह हमेशा स्वस्थ रहे। त आज मैं ह आप मन बर लेके आए हों आयरन, कैल्शियम, फाइबर अउ विटामिन से भरपूर साग, जेहा कि खून की कमी ला दूर करथे अउ हड्डी ला मजबूत बनाथे। जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी मैया अउ माता अन्नपूर्णा के कृपा से आज मैं ह मोर छत्तीसगढ़ पकवान चैनल म फूल गोभी के पतई के साग ला बनाए वाला हों, जेला कि संगवारी हो हमर छत्तीसगढ़ में बहुत ज्यादा खाना पसंद करथे। त संगवारी हो, आज मैं ह अपन तरीका से बताहूँ कि मैं ह फूल गोभी के पतई के साग ला कैसे बनाथव। त चला संगवारी हो, फूल गोभी के पतई के साग ला बनाना शुरू करथन। त साग ला बनाए बर संगवारी हो, एजा मैं ह सबले पहिली फूल गोभी के पतई ला लेहे हव। आप मन देखत होइहा संगवारी हो, एजा हरियर हरियर गोभी का पान ला लेहे हव, जेला कि मैं ह दो से तीन पानी बढ़िया ले धोए लेहे हव। त अब संगवारी हो, ये सबो पान ला एकदम पतला पतला बारीकी से काट लेबो। आप मन देखत होइहा संगवारी हो, एकदम पतला पतला कटात हवे। संगवारी हो, आप मन जितना पतला या छोटा हो सके उतना छोटा काटिहा, काबर कि छोटे छोटे टुकड़ा वाला साग ह बढ़िया चुरथे अउ खाए म भी बड़ स्वादिष्ट लागथे। मोर तो हरियर साग में सबसे फेवरेट साग हवे संगवारी हो। जब तक मैं ह एक से दो कटोरा ये साग ला नइ खावंव, तब तक मोर मन ह नइ भरे। अउ खाए म भी बड़ स्वादिष्ट लागथे संगवारी हो। त एजा आप मन देखत होइहा संगवारी हो, मैं ह सबो गोभी कर पान ला बढ़िया ले काट डाले हव। अउ एजा संगवारी हो, मैं ह नवा आलू ला लेहे हव, जेहा कि छोटा वाला हवे। त अब एहू आलू ला छोटे-छोटे टुकड़ा म काट लेबो। एजा मैं ह आलू ला दो-दो टुकड़ा म काटत हव संगवारी हो। आप मन चाहो तो बड़ा साइज वाला आलू ला छील के काट सकत हव, लेकिन मैं ह एजा छोटे वाले आलू ला काटत हव संगवारी हो। नवा आलू ह संगवारी हो खाए म बड़ स्वादिष्ट लागथे। त संगवारी हो, एजा हमर आलू ह भी कट के तैयार हवे, अउ साथ म हमर गोभी के पतई ह भी कट के तैयार हवे संगवारी हो। त अब संगवारी हो, चलथन ए साग ला चुराए बर। त अब संगवारी हो, गैस म कड़ाही चढ़ाबो, अउ कड़ाही म डालबो सरसों के तेल, अउ तेल ला बढ़िया ले गरम होए देबो। जब भी आप मन कोई भी साग ला बनइहा संगवारी हो, त सरसों के तेल म ही बनइहा, काबर कि सरसों के तेल में बनावल साग ह बड़ स्वादिष्ट लागथे। त एजा हमर तेल ह गरम हो गे हे संगवारी हो, त अब एमा फोरन डालबो। त फोरन में मैं ह एजा आधा चम्मच सरसों ला डालत हव, अउ साथ म मिर्ची डालत हव संगवारी हो। आप मन अपन तीखा के अनुसार मिर्ची ला कम ज्यादा डाल सकत हव। अउ जैसे ही सरसों ह बढ़िया ले चटक जाही संगवारी हो, तब एमा काटल आलू ला डालबो अउ बढ़िया ले मिलाए लेबो। त अब संगवारी हो, आलू ला 2 मिनट बर भून लेबो, ताकि हमर आलू ह थोड़ा सा पक जाही। त एजा आप मन देख सकत ह संगवारी हो, 2 मिनट में हमर आलू ह थोड़ा सा भून के पक गे हवे। त अब एमा थोड़ा सा हल्दी पाउडर ला डालबो अउ बढ़िया ले मिलाए लेबो। एमा कोई भी मसाला नइ लागे संगवारी हो। त एजा हल्दी पाउडर ह बढ़िया ले मिल गे हवे संगवारी हो। त अब संगवारी हो, काटल सबो गोभी कर पतई ला डालबो अउ संगवारी हो, बढ़िया ले मिलाए लेबो। एकर बाद म संगवारी हो, ढांक के 2 से 3 मिनट बर लो मीडियम फ्लेम म चुराबो, ताकि हमर गोभी के पतई ह थोड़ा सा चुर के अहेल जाही, मतलब कि कम हो जाही संगवारी हो। 3 मिनट के बाद म आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर गोभी के पान ह चूर के कम हो गे हवे। तब संगवारी हो, एमा नमक डालबो। आप मन अपन स्वाद के अनुसार नमक ला डालिहा संगवारी हो। तब सबो ला बढ़िया ले मिलाए लेबो अउ ढांक के पकाना हे मीडियम फ्लेम म, अउ बीच-बीच म ढक्कन ला खोल के चलाते रहना हे संगवारी हो, ताकि हमर साग ह नीचे से जले मत। अभी संगवारी हो, आप मन चुराते हुए लगभग 10 से 15 मिनट लाग जाही, तब हमर साग ह बढ़िया ले चूर के तैयार होही। त आप मन ला बीच-बीच में चलाते रहना हे, ताकि हमर साग ह नीचे से जले मत। मैं ह ए जग साग ला सिंपल बनाथों संगवारी हो, काबर कि साग ह अइसने सिंपल ही बनथे, तभे बढ़िया लागथे। मसलहा साग ह ठीक नइ लागे संगवारी हो, लेकिन अगर आप मन ला मसाला डालना होही अउ टमाटर डालना होही, तब आप मन डाल सकत हव, वो आप मन के ऊपर हवे संगवारी हो। त ये जग मोला चुराते हुए 15 मिनट हो गे हवे संगवारी हो, अउ हमर साग ह बढ़िया ले चुर गे हवे, आप मन देख सकत हव। या फिर संगवारी हो, अगर आप मन ला ज्यादा चुरल साग पसंद होही, त एला आप मन ह अउ चुरा सकत हव। तब गैस ला बंद कर देबो, काबर कि मोर लायक तो एकदम ठीक पके हवे संगवारी हो। आप मन ला एक ठन बात बतावत हों संगवारी हो, जब मैं हा कॉलेज के पढ़ाई करत रहेन, तब मैं हा रूम लेके रहत रहेन अउ साथ म दो से तीन संगता अउ रहेन। त हमर रूम म सबले ज्यादा यही साग बने संगवारी हो। घर से भी लेके जान अउ वहाँ खरीदन भी बाजार से, एकदम 5 से 10 रुपया में मिल जाए। अउ अइसनेच आलू के साथ म बनान अउ साथ म दाल भात भी बनान, एकर बाद म खान। मिर्ची के संगे संगवारी हो, खाए म बड़ मजा आए, काबर कि एहा सस्ता भी मिल जाए अउ हमन ला खाए में भी बड़ स्वादिष्ट लागे। अउ हमर संगता सुनीता हर तो ये साग ला कम पकल पसंद करे संगवारी हो, त वो अपन बर कटोरी में निकाल ले, एकर बाद म हमर बर अउ पकाए। त अपन अपन खाए के तरीका होथे संगवारी हो, कोई ला ज्यादा चुरल साग पसंद आथे, त कोई ला कम चुरल साग पसंद आथे। त ये जग हमर फूलगोभी के पतई अउ आलू के साग बन के तियार हे, अउ संगे मिर्ची वाला अचार भी हे। मिर्ची अचार ह हरियर साग के जान होथे संगवारी हो। त हमर आयरन, कैल्शियम, फाइबर अउ विटामिन सी भरपूर साग बन के तियार हे संगवारी हो, जेहा कि खून की कमी ला दूर करथे, हड्डी ला मजबूत बनाथे, पाचन तंत्र ला ठीक करथे अउ हमर इम्यूनिटी ला बढ़ाथे। त सप्ताह में 2 से 3 दिन ये साग ला जरूर बना के खाइहा संगवारी हो। लइका मन आधा कटोरी, सियान मन एक छोटा कटोरी, अउ हमर बहिनी भैया मन एक कटोरी भर के दिन भर में खाइहा। अउ सप्ताह में 2 से 3 दिन खाना हे। त संगवारी हो, आप मन ला आज के मोर साग रेसिपी कैसे लागिस, नीचे कमेंट करके जरूर बतइहा। अउ ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा लाइक अउ शेयर करिहा। साथ ही मोर छत्तीसगढ़ पकवान चैनल ला भी सब्सक्राइब कर लेइहा, काबर कि मैं अइसनेच रेसिपी के वीडियो ये चैनल मा लेके आथौं। त संगवारी हो, अपन मया दुलार ला बनाए रखियो। त मिलथन नवा वीडियो मा नवा रेसिपी के साथ मा, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।